डीजे हरिओम बसंत बीच बजरिया खड़ी दोपहरिया ऐसे जो सौंदत खैबू पटक के चढ़ जाई कौनो, पटक के चढ़ जाई कौनो। बीच बजरिया खड़ी दोपहरिया ऐसे जो सौंदत खैबू पटक के चढ़ जाई कौनो, पटक के चढ़ जाई कौनो। डीजे हरिओम बसंत आबही त चढ़ल बाटे तहारो जवानिया, एने ओने घुमात रू बिना रे ओढ़निया। आबही त चढ़ल बाटे तहारो जवानिया, एने ओने घुमात रू बिना रे ओढ़निया। पीछे पड़ल बा गाँव मोहल्ला, देख के मनवा में उठे बुलबुल्ला। लोगवा भइल परेशान, पटक के चढ़ जाई कौनो, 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 चढ़ जाई कौनो। डीजे हरिओम बसंत जेने जहाँ जालू तू तो करेलू बवाल हो। लड़ी क्या सयान बुढ़वे पूछले सवाल हो। जेने जहाँ जालू तू तो करेलू बवाल हो। लड़ी के सयान बुढ़वे पूछले सवाल हो। कहाँ से आइल बड़ बोला ये रसीली, हमके बतावा डेट कहाँ के मिली। वही जे होई सब काम, पटक के चढ़ जाई कौनो, पटक के चढ़ जाई कौनो, पटक के चढ़ जाई कौनो, पटक के चढ़ जाई कौनो। डीजे हरिओम बसंत धीरे धीरे बढ़ल जाता तोहर गुलगुला। विपुल मुकेश के खिया के रसगुल्ला। धीरे धीरे बढ़ल जाता तोहर गुलगुला। विपुल मुकेश के खिया के रसगुल्ला। मधुकर मनोज के मन तरसवल, वीरेंद्र सजनवा के पागल बनैल। धराइलू प्रेमवा के रोग, पटक के चढ़ जाई कौनो, पटक के चढ़ जाई कौनो, पटक के चढ़ जाई कौनो।